आज मारे गुलेन छुट्टी है। आई कोनी। रोटी बीस जी मन बह गयो हो। फोन मगजमारी करे। की मंगाओ? काई कोनी मंगाओ। के माइक मंगाओ के यूट्यूब वाला। आवाज कोई कमेंट आवे के आवाज आवे कोनी दीदी आपरी, के कम आवे। तो माइक है कोनी मारे कने, आई कम ही जावे आवाज। आई सिंपल फोन मंगाओ तो वीडियो देखे बैठो के हैंग अच्छो कयो है। अच्छो माइक कयो लागे, कयो मिले? और तो तार वालो है, तार वालो है। तार वालो है। तार वालो है, दूजो पिन बिगड़े जको। ये नीचे तार काट दे कर। हाँ, तार वालो में देखे हमारे के अमेजन में ते ऑर्डर करो। आधे ने छुट्टी जे थोड़ो बहुत वीडियो बनाओ। ले आयो है, चाय टेम होगी है, 11 बज गई। काली चाय। आधी गिला आपरे चाईजे, आधी गिला मारे चाईजे। मोर चाय रो कारीगर हागड़ो है, लोटो ला दियो मने। भाई साहब, मैं चुंदड़ी तार साड़ी हूँ भाई साहब। आज मैं बिन्ने पई तार साड़ी, कनार साड़ियाँ। कपड़ो सी ड्रेस, वेरी हैंग लेस निकालन साड़ियों में, मैचिंग कपड़े री। अगर थारे केरी साड़नी हुए तो पार्वती राजस्थानी चैनल माथे ये नीचे लिंक दे, वीडियो खोल साड़ दे। और सूट है, आ लेस है, ये कपड़े में लेन साड़ियां में। कन साड़नी नहीं आवे तो मारी वीडियो में जान जो ले साड़ दे। पार्वती राजस्थानी चैनल सिलाई सीखण वास्ते सब्सक्राइब कर दे, वीडियो पूरा देख ले। भूल गई। कमेंट कर बताया कनार केड़ी साड़ी फ्री में, ये रुपया 50 लेने तो ये मैं लीरो कार्ड चाड़ दी। कपड़ा स्कूल वाला छुट्टी है ये ना जो नटखट बहुत है, बदमाशी घणे करे, काम ही कर ले। आपरा कपड़ा धो ना कोई हमें। पहला बोर लेना है, बोर डीर गयो जको, बोर बताऊं थाने। के बोर है? मां चुनरी मैचिंग है कोन ड्रेस री। उली नी जगह तार सड़े चुनरी रमे। तार सड़े बाद में उठो। ए बोर लेना है। किता है किले भरिया जा हगड़ा। पड़िया घणी है चुगे कोन। बोर घणी है मार देसी। बोर केन केन पसंद है। ओ खावे दिन बोर। बदमाश घणो बेटो, लड़ाई घणे करे।